तो हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम, राधे राधे। और हम आपके चाहती आपके परदाल वाले भौजी और रउआ लोग कैसन बानी। उम्मीद करते रहो लोग स्वस्थ होकर मस्त होकर। और हमरे नाम के गाना निकलल बा जो कि सन्नी दिलवाले गईले बानी और हरीश लाल यादव गईले बानी, दू देवर जी। तो प्लीज़ आप लोग से हाथ जोड़ के निवेदन बा और परदाल वाली भौजी रिक्वेस्ट करते रही आप सबसे कि गाना भी इंस्टाग्राम पे आ गई बा, अभी यूट्यूब पे शॉर्ट नहीं खे आई, इंस्टाग्राम पे आ गई बा। परताल वाली भौजी हमार बम हो। तो आप लोग से यह उम्मीद बा कि जल्द से जल्द आप लोग जाके ऊपर रील बनाए, ज़्यादा से ज़्यादा दबा के खचखचा के रील बनाए और जेकर भी व्यूज सबसे ज़्यादा आई ना ओके हम गिफ्ट देव। आप बढ़िया गिफ्ट देव, नाम वही कि हाँ परताल वाली भौजी के गिफ्ट देने वाली। तो जल्दी जल्दी आप लोग जाइए और दबा के रील बनाई वो गाना पे और गिफ्ट लेवे खातिर हमरे लगे आ जाई, परताल वाली भौजी लगे आ जाई। और आप लोग हमके सपोर्ट करी, जैसे सब बड़ क्रिएटर के सपोर्ट करते हैं वैसे परताल वाली भौजी सपोर्ट करी। बाय बाय।